माता की जय हो, जय हो। 501 रुपए मूंड बुक डिपो, लूणकरणसर, बीकानेर, आपकी ओर से गौ भक्ति में दिए, बहुत बहुत धन्यवाद। मूंड बुक डिपो, लूणकरणसर। हर बात को तुम भूल जाना, लेकिन माँ बाप को मत भूलना, क्योंकि माँ 9 महीना आपां ने पेट में राख और आपां ने जन्म दियो। अरे साहब, माँ को दर्द माँ ही जाणे, दूजो कोई नहीं जाणे। कभी माँ को पूछना 5 मिनट पास में जाके बैठ के, ए माँ, जिस दिन मेरा इस धरती पर जन्म हुआ उस दिन तुझे दर्द कितना हुआ? ऐसी धरती पर कोई माँ नहीं है जो आपको बता पाएगी, नहीं बताएगी वो। बा कहेगी बेटा मत पूछ, क्योंकि सज्जनों, माँ का दर्द तो माँ ही जाणे है। क्योंकि माता कभी कुमाता नहीं वे, पिता कभी कुपिता कोनी वे, लेकिन पूत हमेशा कपूत हो जाया करे। इसलिए इन कलयुग में ऐसे ऐसे पुत्र भी हैं जो माँ बाप रो ध्यान कोनी राखे। वांने मारो हाथ जोड़ के निवेदन है कि माँ बाप से बड़ी कोई दौलत नहीं है। आपके पास लाखों रुपए होंगे, आप करोड़पति हैं, आप खरबपति हैं, अरबपति हैं, लेकिन माँ बाप आपूं नहीं बोले, माँ बाप थे नहीं बोलो, तो आपरी कमायोड़ी पूंजी धूड़ के बराबर। मैं तो धिक्कार देता हूं उस औलाद को जिसके पास लाखों रुपए है और माँ बाप से बात तक नहीं करता है। धिक्कार है, धिक्कार उस प्रॉपर्टी को और धिक्कार है उस बेटे को, क्योंकि माँ बाप से बड़ी कोई प्रॉपर्टी नहीं है धरती पर। सबसे बड़ा दौलत है तो माता और पिता। दिन उगते ही वांरा दर्शन हुए, सबसे बड़े भाग्यशाली हैं हम। बस खूब कमा लो, खूब कमा लो, लेकिन माँ बाप से नहीं बोले तो कमाई बेकार है। और वो अपनी कमाई अंत में कहाँ जाएगी? हॉस्पिटल में। के तो कोई चोर खा जाई, के कोई लूट लेई, या सरकार टैक्स लगा देई, या इनकम टैक्स वाला छापो लगा देई, क्योंकि माता पिता रो उण प्रॉपर्टी माथे आशीर्वाद कोनी है। इसलिए माँ बाप से बड़ा कोई धरती पर दौलत है ही नहीं। तुलसी नर को क्या बड़ो, समय बड़ी बलवान। का बा लूठी गोपियां, बे अर्जुन भई बाण। और समय कभी चेंज हो जाए। करोड़पति का रोडपति बणता मैं देख्या, बड़ा बड़ा करोड़पति जका आज कटोरो लियोड़ा रोडां माथे खड़ा है। एक एक गुटके री पुड़ी खातर मोहताज वियोड़ा, जिणां नांव रा दिल्ली तक पलका पड़ता, बे आज रोडपति है। जका कहता मैं करोड़पति हां, नहीं, धिक्कार है, क्योंकि वांरे माथे आशीर्वाद कोनी। और आशीर्वाद कोई पैसों नहीं मिल्या करे साहब, पैसों से कुछ नहीं मिलता, पैसों खाली कारज सरिया करे, पैसो सिर्फ कारज सरा सके, पैसों मुक्ति कोनी वे। आ बात सही है। पैसों कारज सरे, पैसों मुक्ति कोनी वे, पैसों पुस्तक मिले, पैसों ज्ञान कोनी आवे, पैसों मूर्ति मिले, पैसों भगवान कोनी आवे, पैसों चश्मो मिले, पैसों आंख्यां कोनी आवे, पैसों बिछावणो मिले, पैसों नींद कोनी आवे, पैसों कपड़ो मिले, पैसों चरित्र कोनी आवे, पैसों मिनख मिले, पैसों इज्जत कोनी आवे, और पैसों काच मिले, पैसों थोबड़ो कोनी आवे। काच 3 बाई 3 को लियावो तो कांई वियो, थोबड़ो कठूं ल्याई? थोबड़ा में तो हूँ खांगो वियोड़ो, के मेरो काच खराब। काच खराब नहीं, तेरी तेसीस खराब है। इनके वेल्ड करा पहली, बीकानेर ले जा पीबीएम में। हाँ? दांत बारे निकलेड़ा, काच खराब। काच तो वही है जो कंपनी ने बनाया, तेरा तेसीस खराब है। This is a do not denting for your face. हाँ, चेकअप होने पीबीएम हॉस्पिटल। हाँ। मुंडा में गुटको घालियोड़ो, काच खराब है, भींता पड़ दी राती राती तो है। कांरो काच खराब है? ये हकीकत है साहब। अरे यहाँ जागरण में हकीकत ही बोली जाती है। ये मैं थोड़ी भाषा में कड़वो ज्यादा बोलूं, लोगों ने कहीं खारी लागे, कोई दिक्कत नहीं, इनो पी ले घर जा, कांई दिक्कत है? आपणे किसा कोई सरपंच रा वोट कटे है? अपनी तो कोई पार्टी है ही नहीं, मैं तो बिना पार्टी का आदमी है, मेरी तो एक ही पार्टी है, गौ माता और चुनाव चिन्ह गाय। पर साथ में आपको जुड़ना है, बस मैं तो आपके लिए चल रहा हूँ, बस। बस भगवान परमपिता परमात्मा गुरु महाराज ने बोल दिया, बेटा आए हो तो कुछ करके जाओ। बोले गुरु महाराज बस गायों की सेवा करनी। हाँ करो सेवा, बस। प्रेमचंद जी सारस्वत ने 101 रुपए भेजे हैं रात को 3 बजे। बहुत बहुत धन्यवाद प्रेमचंद जी, आप 3 बजे तक जग रहे हो, 3 बज के 30 मिनट हुए, फिर भी आपको नींद नहीं आ रही है। भगवान खूब लक्ष्मी दे आपने। बहुत बहुत धन्यवाद। देखो लोगों ने कितनी जागरूकता है, कितो भाव है लोगों ने, क्या करें? अरे नहीं, पबजी कोन रमे। हाँ, पबजी रमण आळो तीन गौशाला में दान कोन देतो, तानसेन की पुड़िया लियातो। कई मन में सोचेला, रात रा तानसेन, तानसेन, पूरी रात में तानसेन कांई करे हो? हाँ, कई खावण आळा मन में विचार करे, देख बेटो मेरी कंपनी को प्रचार कर रियो। आज फोकट में प्रचार हो रियो मेरो। बे भाज गया के? एक एक निकल गया तो। करमां री रेखा न्यारी न्यारी, हैं? भींतां माथे टोळी बैठी न्यारी न्यारी। आ जाओ, आगे आ जाओ, बीच में बैठ जाओ। दीवार पर बैठे हैं भाई साहब, नीचे आ जाओ, नींद रे झोंके में पीछे चले जाओगे आप। हाँ, नींद आयगी ना? लारे कोई भाटो पड़्यो तो मोरां में लागे ले। आ जाओ, आगे आ जाओ, दरी पर बैठो ना आराम से, ये दरी आपके लिए बिछाई है। हाँ, मैं जाऊं जरा छोड़ दूं, थे बैठ जाओ। एक भजन। इस कलयुग में एक बेटो कुसंगति में जार बैठ गयो। ज्यूं वो कुसंगति में बैठ्यो और बीं मां निकली बाऊं। मां निकली र आपरा बेटा ने देखियो और बोले, रे कुणारो है? बोले, काकी थाराळो है। बा मां घरे गई और रोणे लागी। ज्यूं वो बेटो कुसंगति हूं घरे गयो, मां रे आंख्यां में आंसू पड़े। बाबू बैठ जा। और मां रे आंख्यां में आंसू पड़ता देख वो बेटो रोणे लाग्यो। मां तू रोई क्यों? बोले, तू क्यों रोयो? मैं तो थने देख्यो ने रोई। उण समय बा मां आपरा बेटा ने समझावे, रे बेटा, मैं थने जन्म दियो रे, दूध पिलायो, 9 महीना पेट में राखियो, बारिया मारी। तू आज कुसंगत में जार गंदो पाणी पी रियो है। बा मां रोती रोती आपरा बेटा ने केवणे लागी। हो जाए पूत कपूत सपूत मूंग छाती पर दलता। हो जाए पूत कपूत सपूत मूंग छाती पर दलता। गलत ख्याल है लोगां, नाम बेटों से नहीं चलता। तो ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाम समाया था। उन मीरा के औलाद नहीं तो ही जग में नाम कमाया था। कर्माबाई की भक्ति पुरबली सांवरियो घर आयो। धाबलिया रे ओले बैठ घनश्याम खींचड़ो। देखो, कर्माबाई रे औलाद नहीं, मीराबाई रे औलाद नहीं, फूलाबाई रे औलाद नहीं, रूपाबाई रे औलाद नहीं, तोलादे रे औलाद नहीं, सिरियादे रे औलाद नहीं है। फिर भी यांरो नांव धरती माथे। साहब, नांव औलाद सूं नी चले, नांव आदमी रा कर्मां ऊं चल्या करे। आदमी रा कर्म चोखा होणा चाहिए। तेजाजी रे औलाद नहीं, नाम चले ना? पाबूजी रे औलाद नहीं, नाम चले ना? चले कि नी चले? ये धरती माथे नाम क्यों करो? आपरा कर्म चोखा करया। कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी, अरे नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा, घर में मथुरा। देखो, बूढ़िया री नीत चोखी वेती, भाई भाई ने भेळा लियोड़ा बैठता। छह छह सात सात भाई, एक भाई खेत जातो, एक भाई मेळे जातो, पांच भाई घरे रोटी कोनी जीमता, वो खेत हूं आए ने भेळा जीमां। अतो बांको प्रेम हो। अबे तो दो भाई वे यार, चार रोटी बचोड़ी वे ना, तो बेटो चारूं पहली आवे जो खाजी, मिन मरण दो भूखा। चाउमीन, बर्गर, पिज्जा मंगा ले, नी वे तो कुरकुरा खा, टाइम पास कर ले। एकलो चार रोटी जीमजे, पण बी भाई के रोटी कोनी राखे, मोड़ो आयो ही क्यों? थने रोवण आयो, खेत रे बड़ा को देवण गयो। पण करे कई, कुरकुरा बातड़ा करे। तो बा मां आपरा बेटा ने समझावणे लागी, रे बेटा, अरे मां समझावे रे, बोल्या थारी मां समझावे रे। अरे मां समझावे रे, गेल्या थारी मां समझावे रे। अरे मिनखपणो क्यों रे गमावे रे, बोल्या थारी मां समझावे रे। आ मां की एक महिमा है, मां की एक प्रताड़ना। मां एक दुख री बात भी बेटा ने समझावे, बेटा। सजनो, ये चीज मैं क्यों गा रियो हूं कि अंत में यदि कोई आदमी समझ जावे, इतना आदमी बैठा, लगभग 100-200 जणा पे रुक्या, 100-200 में जे पांच आदमी भी, ये जकी पांच बातां बताई मां वाली, ये 200 में पांच आदमी भी सुबह आपरा घर में धारण कर ली, 200 में पांच भी धारण कर ली, सुबह से नया नियम बना लिया कि मैं मारा मां बाप ने पूछा बिना कोई काम नी करूं। या कठे जाऊं तो पहली माँ बाप ने पूछन जाऊं, पांच आदमी भी धारण कर ली तो मेरा 350 किलोमीटर आना सफल है। बस मेरी पूरी रात की भक्ति आपको अर्पण कर दूंगा पांच आदमियों को। यदि पांच आदमी भी मन में ठान ली कि मन्ने कल सुबह से मेरे माँ बाप की सेवा करनी है, आज पहली गोता खाया जका खा लिया, अब गोतो नहीं खाओ, बस। बहुत बहुत धन्यवाद। जो समझ गए हैं उनको लगी है कालजे में, जो समझे उनको कालजे में लगी है, या नहीं समझे उनकी दवाई न तो मेरे पास है ना हॉस्पिटल में है। क्योंकि समझाने की दवाई किसी के पास नहीं, खाली शब्दों आदमी समझा करे। समझने वहां कोनी कोई जड़ी बूटी है जो घोल ऊने पानी में। समझाने की कोई जड़ी बूटी नहीं होती है, समझाना और शब्द व्हिया करे। तो आदमी को समझने के लिए इशारो ही काफी है, और इंसान तो इशारों एक बार गलती करता है उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करता है उसे इंसान कहते हैं, बार बार गलती करता है, दो बार गलती करता है उसे हैवान कहते हैं, गलती पे गलती करता है उसे पाकिस्तान कहते हैं, और गलती करने वाले को कभी नहीं छोड़ता उसे हिंदुस्तान कहते हैं। हाँ, तो जो बार बार गलतियां करे ना, उन आदमी ने तो पाकिस्तान में ले जार कठे बॉर्डर हूँ धक्को दे देणो बस, क्योंकि हिंदुस्तान है, भारत है भाई। हाँ, यहाँ माता पिता को बहुत अच्छो प्रेम रिया करे। भाई साहब कहो वृद्धाश्रम, वृद्धाश्रम में घणा लोग है, क्योंकि बे घणा पढ़ लिया ना, बांरा दिमाग में बा पढ़ाई बाहर निकल रही है, जण बे माँ बाप की महिमा छोड़ दी। बाकी अपने भारत में ग्रामीण एरिया में माता पिता री बहुत सेवा है। कई एड़ा नुगरा है, बाने समझाने की कोशिश भी करां काफी लोगां ने, और कई ने थे भी समझाजो और मैं भी समझावां, ताकि कुछ न कुछ हमारे ये बूढ़िया की सेवा हुई ना, तो 60-70-80 साल आराम निकाल सके। बाकी आधी उम्र तो टेंशन में निकल गई है। एन देखो लिलाड़ में तो ज्यादा ज्यादा टेंशन है। हाँ, ज्यादा ज्यादा टेंशन है। मैं बूढ़िया री बात क्यों करूं? मैं ज्यादातर बूढ़िया और गायां रे वास्ते गाया करूं कि म्हारा बूढ़िया राजी खुशी घर में बैठा हुआ तो घर में दीपक जळ्योड़ो मिले। 501 रुपया सीताराम जी भींचर नागौर, 251 रुपया भवानी शंकर जी सोनी फलोदी, 111 रुपया राजू राम जी सारण, 151 रुपया जय नारायण जी कछवाहा रामसर बीकानेर। बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तों का। भवानी शंकर जी सोनी जी फलोदी से लाइव देख रहे हैं, तो सोनी जी, मैं आपसे निवेदन भी कर रहा हूं कि 251 रुपया आपके कम है, मेरे हिसाब से कम है, क्योंकि सोने को भाव 60,000 है, घड़ाई हमें तो 65 में पड़ा है, तो थोड़ी गोली ना आप बढ़ाओ। ऑनलाइन देख रहे हो, मन ठा थे सोया कोनी हो, तो 251 की जगह आप प्लीज थोड़ी सी मेरी बात रखें आप एक बार। लाइव देख रहे हैं किसे कैमरा में सोनी जी, किसे कैमरा में? हाँ, जका में भी है। हाँ, सोनी जी, थोड़ी ओळी को बढ़ाएं आप। इशारा समझने वाले हैं, अभी बढ़ा देंगे हाथों हाथ। अभी मेरा एक लॉकडाउन से पहले जागरण था पाली जिले के पास रोहिट तहसील जीतड़ा गांव में। एक भाई ने ऑनलाइन पेमेंट दिया साहब, ऑनलाइन पेमेंट रिकॉर्ड तोड़ दिया। हिंदुस्तान में ऐसा कोई शख्स हुआ ही नहीं जिसने ऑनलाइन पेमेंट पहला दिया है। कितने दिए पता आपको? 11 लाख रुपए। जिसका गांव ही नहीं, जिसको मैं भी नहीं जानता और वो मेरे को जानता है, और जिसका गांव भी वहां, उस गांव से 100 किलोमीटर दूर, लेकिन भाई के ही रात को बैठे बैठे के गौ भक्ति जागृत हो गई। बंबई में काम करता है और उम्र है उसकी 28 साल, 28 साल की उम्र, 11 लाख रुपए ऑनलाइन खाते में डाले, गौशाला के खाते में 11 लाख रुपए, सोनू बिश्नोई। देखो भाई का जज्बा देखेगा आप, कितना विश्वास है उस भाई को कि मेरा पैसा गौ भक्ति में जाएगा, और जा रहा है। उस रात्रि को पेमेंट आया था 45 लाख रुपए। ऐसे ऐसे लोग धरती पर बैठे हैं। एक भाई है भजन भोमाणी, बेंगलोर में रहता है, उसने ऑनलाइन 5 लाख रुपए आके मंच पर रख दिए, 500-500 की गड्डियां। तीसरे आदमी के साथ, खुद बेंगलोर में बैठा है और तीसरे आदमी के साथ भेज दिया, भजन बिश्नोई। ऐसे ऐसे लोग, ऐसे ऐसे भक्त बैठे हैं, तभी तो गौ माता सुखी है। एक छोटी सी रचना भगवान कृष्ण के नाम की, मीराबाई की बहुत बड़ी पुकार। सुबह की टाइम मीराबाई ने भगवान मिल्या और मीराबाई भगवान अरदास करने लागी, प्रभु, मेरी माता बहनों के लिए भजन गा रियो हूं मैं ओ। मीराबाई सुबह री टाइम भगवान के दरबार में गया और भगवान कांई अरदास करने लागा। 501 रुपये बलराम जी सिंगाटिया, जाकसर जीएसएस, बहुत बहुत धन्यवाद। बिजली घर में आप नौकरी करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। दिन मीरा दिन मेड़तो, दिन दिन मरुधर देश। दूदा जी री लाडली बाई कीनो भगवो भेष। मीरा केणो मान ले, चाहे माने अभिमान। थे बेटी राठौड़ री, थने राज दियो भगवान। मीराबाई सुबह री टेम भगवान के दरबार में पहुंचा, सत्संग में जार ज्यूं हाजिरी लगाई है, भजन में गायो है। ओढ़ चुनड़ मैं तो गई सत्संग में।